जोगी स्वामी टेऊ राम हो हा जोगी स्वामी टेऊ राम जोगी स्वामी टेऊ शहर छिपी शमशान में वनिदाता बैठो हो ध्यान में। शहर छिपी शमशान में वनिदाता बैठो ध्यान में। छड़े शहर छिपी शमशान वनिदाता बैठो हो ध्यान अवधान बने। चले शहर छिपी शमशान में वनिदाता बैठो ध्यान में। लयो जुगतन में जोग जिया लखे न लोग। लयो जुगतन में जोग जिया लखे न लोग। कोई बचे न हो कोई बचे न हो। जोगी स्वामी टेऊ राम। टंडे आदम वारी जाढ़े रहा आस पास गिदड़ बघड़ से रहा। टंडे आदम वारी जाढ़े रहा आस पास गिदड़ बघड़ से रहा। ठाई अमरापुरी जन झाड़ी जुड़ी। ठाई अमरापुरी जन झाड़ी जुड़ी। बेटा संत सुरी बेटा संत सुरी। जोगी स्वामी टेऊ राम जोगी स्वामी टेऊ राम। लगे चेत जे मारी है मेलो गंगा कुंभ जो जुड़ो जन झमेलो। चेत जे मारी मेलो गंगा कुंभ जो जुड़ो जन झमेलो। अखंड पानी हले अखंड पानी हले। अखंड पानी हले अखंड पानी हले। अखंड मानी हले अखंड पानी हले। ओहे नाम
सां चओ श्री राम। सतनाम साखी, नाम साखी, सतनाम साखी, सतनाम साखी, सतनाम साखी। सतनाम साखी। परम आदरणीय सतगुरु महाराज उन्हनि जे स्वरूप में वेठल पूजने योग असांजा संत महात्माऊं ऐं गुणीजन मंडल ऐं सतगुरनि जे स्वरूप में वेठल सतगुरनि जी प्यारी भागन वारी सदा सुहारी साध संगत प्रेम सां चओ श्री राम। श्री राम। शनिवार जो ॾींहुं भागन वारो ॾींहुं ईंदो आहे। साईं टेऊंराम महाराजनि पंहिंजे जीवन में ॾाढी जफ़ाकशी कई। तव्हां ॿुधी आया त अहिड़ी कोई करे ई न सघे। हुई बि कमाल जी ॻाल्हि। सुबुह जो भॼन ते वेहंदा त राति थींदी, राति तो वेहंदा त सुबुह थी वेंदो। कॾहिं कॾहिं त टे टे ॾींहं वेठा हूंदा भॻवान जे भॼन में, कंहिं पासे ध्यानु न हूंदो। हिकिड़े दफ़े महीनो वञी वेठा, घर मां निकिता सनान जे वास्ते, भई नदीअ तां सनानु करे अचूं था। जॾहिं सनानु करे अचूं था त अचणु खपे, आया कोन। थोरो अॻितां एकांत में था हलियो, थोरो अॻियां हलिया, 2 किलोमीटर खनि हली विया। हाणे उहो रस्तो अहिड़ो जो केरु अचे वञे न। नदीअ जो रस्तो ईअं थींदो आहे, हरिद्वार में असां वेंदा आहियूं त 10 नंबर ताईं त हर कोई ईंदो वेंदो आहे, पोइ वरी 2 नंबर ॿिया बि केरु हली वेंदो आहे, 4 नंबर बि ॿिया हली वेंदो आहे, 14 हली वञे, 15 खां पोइ केरु ईंदो वेंदो कोन्हे, रस्तो बंदि आहे। थोरो कच्छ में हेॾा होॾा वञी वेह त वरी वेठो हुजे, केरु न को अचे न को वञे। कोई पखी अचे त ठीकु आहे, न त पखी बि उन पासे कोई माण्हू न ईंदो आहे त पखी बि छा वञी कंदा। शांति स्थान हूंदो आहे। उन एकांत जी जॻह ते साईं टेऊंराम वञी वेही रहिया। पर रस्तो ईअं सम्झो त परियां केरु अचे ॿिए पासे खां त उहो रस्तो लॻंदो अचे। 14 नंबर खां पोइ भले गंगा नदीअ ताईं आख़िर ताईं माण्हू वेंदा आहिनि, ऋषिकेश किनारे किनारे हली वेंदा आहिनि। पर अहिड़ी जॻह ते वञी वेही रहिया, यको महीनो वेही रहिया साईं टेऊंराम साहिब। स्वामी टेऊंराम जहिड़ी जफ़ा कंदो को विरलो को साधु सफ़ा। जोग बचाइनि, जोग करण वञी वेही रहिया, अकेला ई अकेला वेठा आहिनि। वणनि जा फल फूल हूंदा हुआ, पोइ केॾी महिल पन खाई करे, केॾी महिल वरी आसे पासे में कोई वण अहिड़ो हुजे फल, पर उहे कड़ा हूंदा। मां हिकिड़े दफ़े हिते मालसर वियुमि त तूरियूं पयूं आहिनि, वाह, दिलि ख़ुशि थी वई ॾिसंदे। ऐं तूरी मुंहिंजो पटियो त सही 2 टे तूरियूं, त हिकिड़ी माता परियां लंघी, चई हाथ नहीं लगाना, कड़वी है, जहर जैसी, कोई खाता नहीं है, ऐसे ही सूख जाती है। केरु हथ लॻाईंदो ई कोन्हे। पर हाणे उन महिल उन में कंहिंखे उॿारे करे, कंहिंखे ठाहे करे, कंहिं महिल पन खाई करे साईं टेऊंराम महाराज यको महीनो पंहिंजो आनंद में वेठा। ऐं सवली ॻाल्हि आहे, कोई ॻाल्हि करे सघो, पर थींदी या न को तव्हां खाधे न को मूंखां दे। साईं टेऊंराम महाराज कलाक खनि उते महीनो खनि यका वेही रहिया। महीने खां पोइ हिकिड़ो सेठ जूं कंहिंजूं मेहूं गुम थी वयूं हुयूं। उहो मेहूं ॻोल्हींदो हुनजो पुटु हिकिड़ो सूबेदार, माना इंस्पेक्टर सम्झो। भॼणा ॿिया 2 3 4 मेहूं हुयूं, उहे चोर काए विया, उनखे पकिड़े वापसि खणंदा पिया अचनि। हीउ जो सेठ जो छोकिरो ॾिसे, अरे आहिनि त गुरू महाराज, महीने खां गुम लॻा विया आहिनि, हिते वेठा आहिनि। सिधो सूबेदार खे चयईं, मां मिंट संतनि सां मिली अचां, असांजो गुरू महाराज आहे। आयो, गुरू महाराज खे मथो टेके, साईं हिते वेठा आहियो, सॼो शहर ॻोल्हे ॻोल्हे माण्हू थकिजी पिया आहिनि। जे न बाबा हिते असां मौज में वेठा आहियूं, महीनो थिया मौज में वेठा आहियूं। चई हाणे हलो, मां वठी थो हलां। चई हलंदासीं कोन। चई जे तव्हां न हलंदा आऊं बि न वेंदुमि, हिते ई वेही रहंदुमि। चई न बाबा तूं पंहिंजो वञी कमुकार कर वञ। चई न तव्हां न हलंदा त मां बि न, हलो त मां बि हलां, न त न हलंदुमि। चई न हली त हिते वेठो हुजे, भॻवान मनुष्य न उन भॻवान जे भॼन करण लाइ मिलियो आहे, भले वेही रहो। उनखे विहारे छॾियो। सेठ जो पुटु सूबेदार खे चई कायूं मेहूं खणी वञ, मुंहिंजे पीउ खे वञी ॾिजां।
ऐं ॿुधाइजानि त गुरू महाराज मां वेठो आहियां हिते। गुरू महाराज ईंदा त ईंदुमि, न त न ईंदुमि। वञी चई छॾे। सेठ जो पुटु सूबेदार चयो छो न मञी, खणी वियो में सूबेदार काए करे वञी करे घर पहुचई। सॼे शहर में बिजली वांगुरु ख़बर पइजी वई त साईं टेऊंराम साहिब हिते वेठा आहिनि। ऐं माता अची वई, भाउर अची विया, आड़े पाड़े वारा अची विया, सत्संगी अची विया, सभु गॾु 50-100 माण्हू सिधा अची शाम थी 4 बजे खनि पहुता। सुबुह जो वियो वरी माण्हुनि खे नियापो मिले, सभई गॾिजी अचनि। साईं टेऊंराम हलो हिते कीअं वेठा आहियो? न बाबा असांखे हिते आनंद आहे, असां हिते ई वेठा हूंदासीं, हिते वेंदा असां बि हिते वेंदासीं सॼो। साईं जो ठीकु आहे, भले हिते वेठा हुजो। 4 बजे 5 बजे आया आहिनि, सिजु लहण वारो आहे, हाणे घर पहुचबो केॾी महिल, हिते वेठा आहियो। वञो काठियूं वाठियूं खोले अचो, अहिड़ी जॻह ते झंगल में रहिजे त वरी भई कोई जीव जंतु न अचे, कोई हिंसक जानवर न अचे, शेर ॿेर न अचे, नाग वांग न अचे, कंहिंखे तकलीफ़ न थिए। काठियूं खणी अचो, काठियूं खणी ॿारे करे वेठा, जंहिंखे जेकी हो सो खाधनि, न त सिंधु नदी जो पाणी पी करे वेठा भॼन कनि। साईं चवनि तव्हां हिते वेठा हो त कुझु ॾिठो अथव छा? तव्हांखे ॿुधायूं छा ॾिठो आहे? असां हिकिड़े ॾींहुं सुबुह जो उथियासीं, सुबुह 4 बजे उहो माया आई, छम छम जो आवाज़ु आयो। केरु आहे हिते झंगल में, केरु ईंदो? कहिड़ी माण्हूअ जो, पशुअ जो पेर, पखीअ जो पर न अचे ऐं पशुअ जो पेर न हुजे त केरु आयो आहे? आवाज़ु छम छम जो आवाज़ु छो अचे? की मां बि सावधान थी अखियूं खोले वेही रहियमि। ऐं एतिरे माया आई। साईं हीअं ॾिसी, हुनखे ॾिसी त उहे साईं जन बि खिलिया, इहे बि खिलिया, वरी कंधु हेठि करे वेही रहिया, वरी मथे कंधु कयो, अञा बीठी आहे खिलिया। महाराज खिली तो सुञाणी छा? चई हा माया आई न। माया कंधु हेठि थी वियो। पहिरीं साईं टेऊंराम वारे कंधु हेठि करे वेठा, हाणे माया कंधु हेठि करे वेठी। इहा त कमाल जी ॻाल्हि हूंदी आहे। चई भाई ॿुध, तोखां असांखे कुझु पुछिणो आहे, ॿुधाईंदी आहीं? चई हा। चई 2 मायाऊं आहिनि, हिकिड़ी कुंभकर्मी आहे, हिकिड़ी शुभकर्मी आहे। तूं कहिड़ी आहीं? छा कंदी आहीं? छो आई आहीं? अकेली आई आहीं? ॿियो कुझु परिवार अथई की कोन अथई? त हुन खां भई सुवाल पुछनि। इहे वेद में पूरा आनंद रामायण में सॼी ॻाल्हि इहा सम्झायल आहे। ऐं और साईं टेऊंराम वारे पंहिंजे ग्रंथ में सभु छंद में बि लिखिया आहिनि। कहो माया कहो माया कुंभकर्मी कैसे पापिण नाम धराया है। कहाँ कहाँ तुम विचर रही हो, कौन मकान बनाया है, कौन गुरु है पति तुम्हारा, कौन पुत्र जब जाया है। कहता टेओ किस युग माही, जन्म आपने पाया है। कहता टेओ माया तो ये पारे नालो करो, कॾहिं जाई आहीं, कॾहिं तुंहिंजो जनम थियो आहे, कॾहिं खां वठी संसार में हलंदी आहीं, शादी वादी कई अथई की न, अकेली घुमंदी आहीं, गुरू वुरू अथई की न घुरी आहीं? चई सभु आहे। कोई रहण जे लाइ मकान ठाहियो अथई? चई माया चयो साईं मुंहिंजो सचपच में सची ॻाल्हि कंहिं खां अॼु ताईं पुछियो न आहे, पर तव्हां पुछियो आहे त तव्हांखे सुवाल ॿुधायां थी। त्रेता युग में जन्म हमारा, 3 लोक भर माया है। त्रेता युग में जन्म हमारा, 3 लोक भर माया है। कलिकाल है गुरु हमारा, पति देव मन पाया है। कलु काल है गुरु हमारा, पति 5 पुत्र बलवान हमारे, जिन सबको भरमाया। सजो पड़ा। 5 पुत्र बलवान हमारे, जिन सबको भरमाया है। कामदेव सुत शूरवीर ने, मच्छंदर को मचलाया है। सुत शूरवीर ने, मच्छंदर को मचलाया है। नारद मुनि को मोहित करके, इंद्र आदि उलझाया
सात दीप में भर मत हूँ मैं, ममता महल बनाया है। सात दीप में भर मत हूँ, ममता महल बनाया। आया चवण लगी साईं मुझो त्रेता में जग है, सतयुग में है सत का वासा पाँ वहाँ नहीं पाया है। सतयुग में सत जो वासा मां उते पैर रखंदी कोन आहियां ऐं हिते टिनी लोकनि खे भरमाईंदी आहियां। टिनी लोकनि खे अलाए केॾा गुम थी वियो, वरी गॾु पेज नंबर ताईं बि यादि। प्रेम सां चओ श्री राम। श्री राम। सतयुग में सच हलंदो आहे, उते मां वेंदी न आहियां, उते वरी मुंहिंजी भेण आहे शुभ कर्मी उहा वेंदी आहे। ऐं द्वापुर में जेको न महाभारत लड़ाई मूं कराई, द्वैत फैलाए, ॿियाई कर सभिनी हंधि ॿियाई, एकता कढी छॾियो। किथे एकता न रहणु खपे, भाव भाव हुजे न ठहे। केॾी महिल भीमसेन बि चए त भई युधिष्ठिर अलॻि आहे ऐं आऊं अलॻि आहियां, अर्जन बि चए, ईअं थियो कोन्हे पंहिंजे न, पर कौरवनि सभिनी खे छुड़ विछुड़ करे छॾी। 100 भाउ रहा, केॾी ताक़त थिए, केरु ॻाल्हाए बि न सघे, पर सभिनी में द्वैत फैलाए छॾी। कंहिंजे मन में बि एकता हुई कोन। भीष्म पितामह उनजे मन में बि एकता न आहे, कर्ण आहे उनजे मन में बि एकता न आहे। चए त थो त आऊं दुर्योधन जो विकामियल आहियां, दुर्योधन जे अॻियां मां झुकियल आहियां, पर साईं दुर्योधन खे बि छॾे करे मन में भावना करे राज करे त युधिष्ठिर करे न, मुंहिंजो भाउ आहे नंढो, चैन खे न मारींदुमि, हिकिड़े अर्जुन खे मारींदुमि। भाउर सभु साॻिया न आहिनि। चई मुंहिंजे पुट कामदेव पहिरीं जेको वॾे में वॾो आहे, मच्छंद ऋषि पंहिंजे झंगल में वेठो आहे, गोरखनाथ जहिड़ो चेलो आहे, ऐं पंहिंजे राजाई में केॾी महिल हली वियो ऐं राजाई में वञी पहुतो त राजाई में घुमी करे राजा ते मोहित थी पियो। राजा हुनखे महल ठाराए ॾिनई, घर वेही रहियो, सभु ॿार बचा शादी करे वेही रहियो। होॾे संत थी करे तूं छा थो करी? अची वियो, जाग जाग मच्छंदर, गुरु गोरख आया, गोरख आयो आहे, जाग हल। चई भाई ॾिस, जेको न पाणे मिले, मां हिते पाण वरितो कुझु न आहे, कंहिंखां घुरियो न आहे। सहजे आई सो दूध बराबर, मांग लियो सो पानी, खींच लियो वो रक्त बराबर, यही सिद्धा की बानी। चई ईअं थोरी आहे, ईअं न हूंदो आहे। चई कीअं हूंदो आहे? चई ईअं हूंदो आहे त सहजे आई सो फेंक दीजिए, केरु ईअं पाणे खणी फिटी करियो न वठो, ईअं त जेको खणी वियो खाए पोइ छा माण्हू मरे। सहजे आई सो फेंक दीजिए, फिर मांगन को जाइए, कहे गोरखा सुनो मच्छंदर फल वीचारे खाए। खाइणो अथई त वीचारे खा, बिना वीचारे कीअं खाईंदे? सहजे साईं पाण ॾेई था वञनि, ऐं कंहिंखे चवंदो कोन्हे, घुरंदो कोन्हे, माण्हू पाण ॾेई वेंदा आहिनि। सॼो पेट त मुंहिंजो ई ख़राबु थींदो, तव्हां थोरी ख़राबु ॿधल आहे। हिकिड़ो संत ॿियो वरी ॿुधाए, प्रेम सां चओ श्री राम। चई महाराज खा, कुझु थिए त असां वेठा न आहियूं, असां केॾा था वञूं? तुंहिंजी शेवा में खणी आया आहियूं, खा पी मौज कर, तुंहिंजे लाइ खणी आया आहियूं, खा न। तोखे कुझु बि थियो त असां वेठा न आहियूं। चई न बाबा मुंहिंजी मूंखे तकलीफ़ आहे, बीमार थी पवंदुमि। चई न साईं तव्हांखे कुझु बि न थींदो, भॻवान जा स्वरूप आहियो, तव्हांखे छा थींदो? तव्हां खाओ पीओ मौज कयो, वठो असां वेठा आहियूं। ही बाक़ी डॉक्टर छो वेठा आहिनि, ही छो वेठा आहिनि? संत खाधई, बीमार थी वियो। बीमार थी वियो त चई यार हू जेको चए पियो न हुनखे सॾु कयोसि, तव्हांखे कुझु न थींदो, असां वेठा आहियूं। चई हल भाई तोखे संत वियो सॾींदई। चई यार उहो संत खे अहिड़ो त पाण सम्झे आहे न, मुंहिंजो त कमु मां ज़ोर भरींदुमि खाई चवंदुमि, उहो त पाण सम्झे न खाए न, उहो पाण कोन थो सम्झे संत। हे वॾी महिल ॿई पासा वठंदा आहिनि माण्हू। त माण्हूअ खे वीचार सां हलणु खपे। छा चयनि? खा पी घुम उथ सुम वे छा बि कर, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुखा। तोखे योग अहिड़ो थो ॿुधायां दुखनि खे नाश करण वारो, पर कीअं क़ाइदे सिर खा, क़ाइदे सिर वहिंवार कर, क़ाइदे सिर सुम्ह, क़ाइदे सिर जाग। जागणो अथई या सुम्हणो अथई उहो बि नेम टेम सां सुम्ह। चई हाणे पोइ केॾी महिल बि निंड मिड़ई करणी आहे न, ईअं कोई तुंहिंजे घर जी साहिबी आहे निंड अची वेंदी, टाइम सां सुम्हंदे त ईंदई, न त न ईंदई। थोरो हेठि मथे टाइम थींदा त पोइ जवानी में ख़बर न पवंदी आहे, पर ख़बर पवंदी आहे जवानी में, ॿुढापे में घणी ख़बर पवंदी आहे। तोखे भॻवान टाइम ॾिनो आहे, नेम टेम सां सुम्ह, नेम टेम सां हल, नेम टेम सां खा, वीचार करे हल, त पोइ ॾिस तुंहिंजे जीवन में कोई दुख थिए थो, दुख न थींदो।
पर तूं उबतो सुबतो हलंदे हेठि मथे हले उटपटांग हलंदे त तकलीफ़ तोखे अचणी आहे। प्रेम सां चओ श्री राम। गुरु गोरखनाथ मच्छंदर खे चयो हल ऐं पंहिंजी माया जे जाल में फिर राजा बाजा खे सभिनी खे अहिड़ा गुरू गोर खे वठी आयासीं। हाणे हिते वेही सभु थिया। चेलो बि अहिड़ो गुरूअ खे सिधो करे रखी। वरी हिकिड़ो मोह पुत्र हो माया जो, चई नारद जहिड़े खे हणी सत्यानाश करे छॾी। चई इहा जेका माया आहे, छा नालो विश्वमोहिनी, उन जो नालो हो विश्वमोहिनी आहे। इहा मूंखे मिले। इन सां विश्वमोहिनी सां जेको बि केरु शादी कंदो उहो टिनी लोकनि जो मालिक थींदो। अॼु सभु दुनिया में अज्ञान में आहिनि। तव्हां मां सभई छा चवंदा आहियूं? साईं छोकिरी काई अहिड़ी भाग वारी मिले जेका घर ठाहे। तूं ऊंधाए कर ऐं छोरी ठाहींदी। ऐं तूं भाग वारो कोन्हे, तूं ई निभागो हूंदे त छोकिरी भाग वारी छा कंदी? हा अखर ख़राबु थो ॻाल्हाए है न, पर सम्झण जे लाइ थो ॻाल्हाए। मां तव्हां वरी खे चयो भई तूं ई निभागो आहीं त तोखे वरी छोकिरी भाग वारी किथां मिलंदी? तूं भाग वारो थी, भाग वारे खे भाग वारो मिलंदो आहे। टिनी लोकनि जो मालिक श्री विष्णु भॻवान। हथ छोकिरी जे हथ में छा लिखियलु आहे? हिते बाबा जी लिखंदा, पहिरीं बोर्ड बि लिखियलु, अञा ताईं लिखियलु आहे। कंहिंखे हथु ॾेखारिबो न आहे। जे ॾेखारींदव सुठी ॻाल्हि ॾिसंदव तव्हांखे ॿुधाईंदे कोन, ऊंधी ॻाल्हि ॿुधाईंदव। नारद बि ॾिठई, नारद जहिड़ो ऊंधी ॻाल्हि ॿुधाए सघे थो त ॿिए जी तव्हां केतिरी क़ीमत सम्झंदा। नारद चई राजा आयो, छोकिरी ॾेखारी। राजा नारद खे चई हीअं मुंहिंजी धीउ आहे, हिन जी शादी आहे, हिन जो भाग ॾिसी ॿुधायो। छोकिरीअ जे भाग में छा लिखियलु हो? जेको टिनी लोकनि जो मालिक श्री विष्णु भॻवानु आहे उहो हिन सां शादी कंदो। छा लिखियलु आहे? हिकिड़ो संत आहे उहो ॿुधाईंदो आहे छोकिरियुनि खे चिंता करणी न खपे। छोकिरियुनि खे चिंता करणी न खपे। जो जॾहिं छोकिरो ॼाओ हूंदो न, उन खां पहिरीं भई जहिड़ो साल वॾो हूंदो, महीनो वॾो हूंदो, छोकिरो वॾो ई हूंदो त उन जे भाग में लिखियलु फलाणी छोकिरी ॼमंदी उहा हिन सां शादी कंदी। ईअं लिखियलु आहे। भाग हुनजो पहिरीं छोकिरो पहिरीं लिखियो हूंदनि न भॻवानु, भई हिन जे भाग में फलाणी छोकिरी जेका सुभाणे परीहं महीने 6 महीने 5 साले खां पोइ ॼमंदी। त छोकिरीअ जो भाग त अॻे ई लिखिजी वियो हली, पोइ चिंता छो था कयो? माण्हू वरी चिंता पिया कंदा आहिनि। ही छोकिरीअ जो भाग अॻे ई लिखिजी वेंदो आहे त छोकिरीअ जो भाग लिखिजी वियो, भई श्री विष्णु भॻवानु हिन सां शादी कंदो। ऐं नारद वरी ऊधो पढ़ी। छा पढ़ी? जेको बि हिन सां छोकिरीअ सां शादी कंदो गड़ो गंजो लिखियलु थोरी आहे हुनजे भाग। छोकिरीअ जो आहे ई कान। उनजे भाग में इहा लिखियलु आहे त भई जेको हिन सां शादी कंदो, भले को भंगी अची शादी करे, उहो बि टिनी लोकनि जो मालिक थींदो। ईअं थींदो या कॾहिं? ईअं थींदो ई न आहे। पर नारद वरी पढ़ी ईअं भॻवान वटि आयो, चई मां हिन सां शादी कयां विश्वमोहिनीअ सां। हाणे तुंहिंजे भाग में शादी लिखी रही करे तूं वरी कंदे किथां? भॻवानु चयसि ठीकु आहे, मूंखे त तुंहिंजे भाग जी ख़बर न, ऐं पाण त सिधो कयां। त मोह में नारद खे फासाई। ऐं नारद मुनि को मोहत करके इंद्र आदि उलझाया। इंद्र खे मोह में फासाए छॾींदी आहे। वरी क्रोध पुत्र खे कीअं? क्रोध पुत्र आहे उहो वरी केतिरी ताक़त वारो आहे। क्रोध पुत्र दुर्वासा अधिक बहुते मुनि तपाया है। ऐसी आग लगाई उसने खून अज्ञान न खाया है। क्रोध पुत्र वारी कमाल करे छॾी। दुर्वासा ऋषि मन रावण जो पढ़ियो न पढ़ियो। ऐं दुर्वासा ऋषि जो जंहिं ते तंहिं ते कावड़। अरे भाई कावड़ संत थियो आई, कावड़ एतिरी मिड़ई न कर, सुठी कान अथई। चई पर भाई छा कयां? माण्हू केरु बि ग़लति हले त दुर्वासा ऋषि हुनखे माफ़ु करे ई न। ऐं वरी भॻवान सम्झाइण लॻो त हिकिड़ो अम्बरीश हो, अम्बरीश राजा हो, भॻवान जो भगत हो, एकादशी जो विर्त सॼो शहर रखंदो हो। अहिड़ा राजाऊं थिया जो पाण बि पार थिया, पंहिंजे कुल खे न, परिवार खे न, सॼे शहर खे पार करे छॾिया। यमराज पहिरें ॾकंदो त हीउ राजा कहिड़ो आहे जेको मुंहिंजी यमपुरी ख़ाली थो करे छॾे, सॼो शहर जो मुक्त कंदो, त मुंहिंजी यमपुरीअ में वरी केरु ईंदो? पर यमपुरीअ में धर्मराज ईअं न चाहींदो आहे। हू त चवंदो आहे भई सभु सुठा कर्म कनि, मुंहिंजे राज्य में केरु अचे न अचे। पर हिकिड़ी सम्झण लाइ ॻाल्हि थो ॿुधायां। राजा डॉक्टर छा चाहींदो आहे? हड़े बीमार थियनि मूं वटि अची 100 दवा वठी वञनि। ईअं कोई डॉक्टर न चाहींदो आहे।
भगवान करे जेको मुंहिंजे दर ते अचे सो ठीकु थी वञे। ईंदो त सुठो बीमारी माण्हू ईंदो न, प्रेम सां चओ श्री राम। दुर्वासा ऋषि आयो हिन वटि, थोरी घड़ियूं हुयूं कुझु ग्यारस जे विर्त छरण में, त राजा ख़ाली पाणी पियो वठे, मथां दुर्वासा अची वियो, मूंखे अॻे पाणी ॾिए थो पई सॼी अंजलि वठी छॾी ऐं हुनखे शराब ॾियणु लॻो। शराब ॾे हीअं पाणी हईं त पाणी हथ मां निकिरे, एॾी महिल त हिकिड़ी ॿी राक्षसी निकिरी आई ऐं अची दुर्वासा जी खां भॼी वई, खाइण लॻी हुनखे सुदर्शन चक्र ॾे। दुर्वासा वठी भॻो। भॻवान पंहिंजे भगत जे मान रखण जे लाइ, दुर्वासा खे सम्झाइण लाइ केॾो भॻवान खे कमाल कयो आहे। ऐं पोइ राजा उहो पाणी पीतई न, हथ ॿधी ईअं बीठो ई बीठो, जेसि ताईं बि चवंदा भई साल घुमियो दुर्वासा ऋषि त साल बि बीठो हुजां, या जेतिरो बि सम्झो हुन वक़्त में ई उनजे ख़्याल सां जेकी आहे। पर राजा में एॾी भावना चई साईं मूं पंहिंजे जीवन में ग़लति न, त हीउ ऋषि मुंहिंजे दर ते हीअं दुखी थिए, ऐं ऋषि खे माफ़ु कयो। सुदर्शन खे ईअं रोके छॾी। दुर्वासा ऋषि क्रोध करण ई छॾे ॾिनो। हाणे कंहिंखे ॿुधो न भई दुर्वासा कंहिंते क्रोध कंदो आहे, सम्झी वियो मां भगतनि सां अटकंदुमि त तकलीफ़ ईंदी। क्रोध आहे न दुर्वासा ऋषि खे ई तपाए छॾी। ऐं जेके अज्ञानी माण्हू राति ॾींहं पिया सड़ंदा आहिनि, ॿरंदा आहिनि। अॻे त हाणे ख़बर न कीअं आहे, इहा छातीअ जो हेतिरो टुकुर हूंदो न, इहो सॼो कारो हूंदो जेको कावड़ खणी कंदो, क्रोध कंदो, अञा ताईं बि आहे। हाणे मूंखे वरी अहिड़ी ध्यान जी ॻाल्हि आहे कान। कावड़ जेको खणी कंदो उन जो छाती जो टुकड़ो सड़ी वेंदो। तव्हां कावड़ कयो मूंखां मां सड़ा न सड़ा, मूंखे तव्हांजी क्रोध जी अग्नि लॻे न लॻे, पर तव्हांजी छाती पूरो कारो कारो चिटो ठही वेंदो। चिंता जी ॻाल्हि आहे ई न, घबराइण जी ज़रूरत करे। काल कूटर क्रोध में बड़ो अंतरो आहे। विष्णु स्वाश्रय आहे, क्रोध स्वाश्रय क्रोध आहे त विष्णु स्वाश्रयता आहे। क्रोध जेको आहे जंहिंमें रहंदो आहे उनखे ई साड़े छॾींदो आहे, पर ज़हर जंहिं बर्तन में शीशे में वियो हूंदो आहे न, शीशे खे कोई फ़र्क़ु न पवंदो आहे। तंहिंजे करे वीचार करण जी ॻाल्हि आहे। वरी लोभ पुत्र छा कयो, माया जा 5 पुट आहिनि, काम क्रोध लोभ मोह अहंकार। काम ॿुधायो मां, क्रोध। हाणे लोभ केरु आहे? लोभ पुत्र दुर्योधन आदि कौरव नाश कराया है। बड़े बड़े पुजारी पंडित लोभ बहुत लटकाया है। वॾो विद्वान हुजे, चई त न्याय 25 वर्ष हम पढ़े काशी बीच हम, मां 25 साल काशी में पढ़ियुमि ऐं उते भई योग शास्त्र, ज्ञान शास्त्र, वेदांत शास्त्र सभु पढ़ियुमि। कंहिंखे ॻाल्हाइण बि न ॾियां, पर कहे कवि मुकुंद लाल लोभ ऐसा बलि दे गया, लोभ धनी आगे कुकर जो पूछड़ी हिलाई है। कोई शाहूकार वणे, साईं तव्हांजी दया सां आश्रम हले थो, तव्हांजी कृपा आहे तरी त साईं कृपा तव्हां अचो था, भॻवानु करे तव्हांखे भॻवानु वधाईंदो, तव्हांजे करे असांजो कमु हले थो। ज्ञानवान जो ज्ञान गुम थी वेंदो आहे, उन लोभीअ जे पुठियां धन वारे जे पुठियां पंहिंजे कुते वांगुरु जीअं न पुछ लुॾाईंदो आहे कुतो मालिक जे अॻियां, त हुनखे पुछड़ी लुॾाइणी वेंदी आहे। महात्मा लिखियो घटि न आहे, इहो लोभ आहे, कहिड़ो पाप न कराए सघंदो आहे। पाप जो बि पीउ आहे, लोभ पाप का बाप है, पीउ आहे असुल। माना जहिड़ो पाप चओ, लोभी माण्हूअ खे चओ हीअ तोखे ॾियां थो वटि करे वेंदो आहे। हीअ दुनिया में जेका बि उहा अपराध वृत्ति, अपराध खे छा चइबो आहे? हा, क्राइम छो वधियो आहे? इहो ई लोभ जे करे न। भाई हीउ कमु करी थो की नथो करी, न त हिनखे ईअं कंदासीं न, माण्हू खे लोभ में आणे ऐं हुनखां ऊंधो सूंधो कमु कराए छॾींदा आहिनि। लोभ अहिड़ो ॾुखियो आहे जंहिंजी का हद न आहे। वरी मोह कहिड़ो आहे? मोह सभिनी खे, अर्जुन खे बि मोह अची थियो। अर्जुन खे मोह रूपी डंग लॻो, चई साईं मुंहिंजा चाचा, मुंहिंजा मामा, मुंहिंजा गुरू, अरे तोसां वेहण आया अथई, तोखे मारण आया अथई। गुरू वरी छा चइनि, तुंहिंजो ॾाॾो वरी छा जो आहे, तोसां मारण आयो आहे की तोखे हंज में खणी गोदी घुमाइण आयो अथई? छा लाइ आयो आहे?
आहे भीष्म पितामह तोखे? गुरु द्रोणाचार्य जन तोखे सेखारी छा लाइ आयो आहे? तोसां विढ़ण आयो अथई, तोसां झेड़ो करण आयो अथई। तूं चई तो दुर्योधन ही न ॾिसां थियनि भीष्म पितामह खाली निकिरी वञे, मां लड़ाई न कंदुमि, या जे लड़ाई न आहे करणी, कंहिंखे ताक़त आहे। पर साईं न, हर हिकु माण्हू ॿधल आहे। चए त न जो कमु मां कहिड़ो करण वारो थींदो आहियां। भीष्म पितामह चए मूंखे ताक़त त बराबरि आहे, पर न मूंखे न आहे करणी, मूंखे त जीअं धृतराष्ट्र चए तीअं। धृतराष्ट्र चए, उन चए असां हल न पोइ तूं पंहिंजी वरी मथो छो थो खपाई, पासीरो थी वेही रहो। पर न, माण्हू लोभ मोह जे अंदरि महाभारत में अहिड़ो अर्जुन खे लॻो। साईं सर्वानंद महाराज ॿुधाईंदा हुआ कृष्ण भॻवान खे ॾिसण में आयो त अर्जुन खे मोह ॾंगियो आहे, मोह रूपी विछू हिन खे काटियो आहे, हाणे हिन खे बचाया। मोह में ॿुॾी मोह का सागर महा गंभीरा जांका आर न पारा है। मोह जो सागर भव सागर ये महागंभीरा जांका आर न पारा है। मोह के पानी भरम चक्कर में डूबे जीव अपारा है। कितना अबई डूब रहा है, कितना डूब रहा है। कहे टेऊ सो बाचे, कहता टेऊ बाचे, सोच सतगुर लिया सहारा है। जे गुरु जो आधार वरितो आहे उहो ई बची सघंदो। हिन संसार जे मोह में हर को माण्हू ॿुॾी रहियो आहे। प्रेम सां चओ श्री राम। अपार संसार समझ, संसार समुद्र मध्य समझितो में शरणम के मस्ती। गुरु कृपालो कृपया वदई तद विश्वेश पादाम्बुज दीर्घ नौका। गुरु मूंखे ॿुधाए त मां हिन संसार रूपी सागर में मोह खां कीअं ॾियां। मोह महा सागर है जंहिंका आर न पार। मोह जेको आहे इहो ॾाढो वॾो गहरो समुंड आहे। जेको हिन में मोह में ईंदो आहे उहो ॿुॾी वेंदो आहे, मोह खां ॿाहिरि निकिरंदो ई कोन्हे। भॻवानु चयो भले अर्जुन ॿ टे गोता खाए, पोइ ॾिठी हाणे ॿुॾी वेंदो, हुनखे छिके ॿाहिरि कढी त क़दुरु पवंदो। प्रेम सां चओ श्री राम। मोह पुत्र महाभारत माही अर्जुन आदिर आया है। ज्ञानी ध्यानी वीर विज्ञानी फंदे माही फसाया है। पर महापुत्र अहंकार बलि ने रावण से सुकटाया है। तपसी त्यागी बहुत वैरागी नीचे आन गिराया है। इसी कारण इसी जगत में पापण नाम धराया है। इस कारण मैं इसी जगत में पापण। चई महाराज पाप ईअं चवंदा आहिनि जेॾी महिल लोभ हूंदो आहे, मोह हूंदो आहे, मोह में फासी माण्हू किरी पवंदा आहिनि। अहंकार में वॾा वॾा तपस्वी, वॾा वॾा सिद्ध, वॾा वॾा माण्हू अहंकार में जंहिं महिल अहंकार जे मथे उॾामंदा आहिनि ऐं किरंदा आहिनि, पोइ मूंखे गारियूं ॾींदा आहिनि। उहो पापण तो ही छा करे छॾे, असांखे किराए छॾी कि किरायो करे तूं अहंकार में कीअं भाउ थी। इन करे मुंहिंजो नालो पापण आहे। पर सतयुग में है सत का वासा पा उहा नहीं पाया है। माया बोली सुनो है स्वामिन तुझको साच सुनाया। माया चवण लॻी साईं टेऊंराम खे त मूं तोखे सची सची ॻाल्हि ॿुधाई आहे। मूं ममता रूपी महलात ठाहियो आहे। जेको हिन मोह में वेहंदो आहे उहो रुअंदो आहे। दुनिया में केरु रुअंदो कोन्हे, पर जेको मोह में फासंदो आहे उहो रुअंदो आहे। रोना ममता में माण्हू अची करे ॾाढो रोई पवंदो आहे, हज़ारदार रोंदो आहे। दुनिया में दुख है कोने। जितने दुख लागत हैं सो ममता कर ही होते हैं। ममता कर ही इसी जगत में जीव अनंत रोते हैं। घणई पासे में माण्हू मरन पिया, पर मुंहिंजो कोई माइट आहे त रोइणो पए। ऐं जे हड़ई मरी वञनि पाड़े वारा, वरी आहिनि केरु मरे, पाण खे कोई फ़र्क़ु न पवंदो आहे। किथे पवंदो आहे जिते मुंहिंजो आहे, ही मुंहिंजो नुक़सानु न थिए, मुंहिंजा पैसा न वञनि, मुंहिंजो माल न मरे, मुंहिंजो नुक़सानु न थिए, बाक़ी हड़नि जो कुझु बि थिए पाण खे फ़र्क़ु न पवंदो आहे। ममता उहा शइ आहे। साईं टेऊंराम खे माया चई ममता रूपी महल मूं ठाहियो, उन में मां रहंदी आहियां। जेको हिन में अचे उनखे रोइणो पवंदो आहे। ऐं मुंहिंजो गुरु जेको आहे उहो कलयुग आहे। ऐं जेको पापी मन आहे, जेको खोटा ख़्याल कंदो आहे, इहो मुंहिंजो वरी पति देव आहे।
साईं अकेली आई आहीं या कंहिंसां गॾु आई? चईं गुरूअ सां गॾु आई आहियां, कलयुग सां, उन सां गॾु आई आहियां। चई किथे आहे? चई साम्हूं खॾे वेठो आहे। चई मूंखे ॾेखार। चई तुंहिंजे ॾिसण जहिड़ो न आहे। चई न वरी मूंखे ॾेखार। चई हल। अॻियां माया हली, पुठियां साईं टेऊंराम। पोइ कलयुग जो साक्षात रूप साईं जे ॾिठो। कीअं हो? सॼो नगन ई नगन हो। अॼु सॼी दुनिया में जेका नग्नता हली आहे न, असां सम्झूं था फैशन आहे, पर इहा फैशन न आहे। इहा नग्नता, इहो कलयुग जो रूप आहे। ऐं माण्हू खाइण में, पीअण में, हर कंहिं ॻाल्हि में, ॻाल्हाइण में, सभिनी में ओपन लॻा पिया आहिनि, नगन लॻा पिया आहिनि। ख़ाली नगन शरीर जो नगन न आहे, ॻाल्हाइण में नगन आहिनि, हलत चलत में नगन आहिनि, वहिंवार में नगन आहिनि, पाप कर्म में नगन आहिनि। सभु असुर खुलेआम था कनि, कंहिंखे डपु आहे ई कोन। रिश्वत घुरंदा आहिनि, भई हेतिरा पैसा ॾे। ऐं अॼु खां अलाए घणा 65 साल पहिरीं वियुमि कि 10 साल पहिरीं पश्चिम एक्सप्रेस में वञिणो हो। पश्चिम एक्सप्रेस डीलक्स गाॾी वेंदी आहे न शाम जो। त हाणे वञिणो हो मूंखे, सम्झो आगरे ताईं। हाणे टिकेट ॿियो कोई रस्तो हो कोन। 500 रुपया, 500 रुपया, 500 रुपया सिधो टीसी पियो ओपन में पियो ॻाल्हाए। अञा ताईं बि घुरंदा अथनि, ॿधल अथनि। भई 500 रुपया ॾे त तोखे टिकेट मिलई मथां। टिकेट जा पैसा अलॻि, 500 रुपया मथां अथई। कि यार 300 रुपया हटी वञ, टिकेट कान्हे, हल। एॾो हर का ॻाल्हि ओपन लॻी पई। इहो कलयुग जो रूप आहे। छा चयमि? साईं टेऊंराम सचपच उहो कलयुग जो रूप ॾिसो। इन में कलयुग में चवंदा आहिनि जुग जुग आहे, रहण जहिड़ो आहे ई कान। जंहिं ॻाल्हि में को शर्म कोन्हे, को मरम कोन्हे, का मर्यादा कोन्हे, त अहिड़ो रूप कलयुग जो आहे। इन कलयुग खां जेतिरो माण्हू बची सघे ओतिरी सुठी ॻाल्हि आहे। साईं टेऊंराम माया जो संवाद थियो। माया, पर साईं ने कीअं अहिड़ी जफ़ाकशी कई, माया खे ॾिसी करे, गुरूअ खे ॾिसी करे साईं कंधु करे हेठि करे हली आया। यादि रखण जी ॻाल्हि आहे। साईं जिन जी हीअ ॻाल्हि सम्झण जी आहे त असां पंहिंजे कलयुग खां कीअं पासीरा थी सघूं। इन लाइ हीअ ॻाल्हि सॼी लिखियलु आहे। ऐं साईं टेऊंराम जहिड़ी जफ़ा केरु करे न सघंदो। ऐं साईं टेऊंराम कीअं पछाड़ीअ जो सचो स्वामी हुयो, अंतर्यामी हुयो, निष्कामी हुयो। निष्काम कंहिं ॻाल्हि जी कामना न हुई। साईं टेऊंराम वेही करे पंहिंजो जोग कयो, भॻवान जो भॼन करे पंहिंजे जीवन खे सफल कयो।